राम राम भाई लोग। हम ब्लॉगर ओमकार। तो सवेरे सवेरे नहा धोआ के मौसम के मजा लेत हम चल देनी कोचिंग। कोचिंग गइला के बाद पता चलल कि सर जी अभी नहीं आयल। सर जी कुछ लेट से आए। तो हमनी के कोचिंग में जाके बैठ गई हजा। तो कोचिंग से पढ़ला के बाद हम चल देनी हाँ अपना घरे की ओर। कुछ दूर गनी तो राजवा भेटा गई हटे। राजवा से हाल चाल ले आई हटे। तो राजवा अपन सिलेंडर हमारा ब्लेंडर पर रख दिला सा। तले घर आने तो अभिषेक भाई के फोन आइल ह कि चले के स्कूल पर। हम कहनी चलो। अभिषेक भाई अइल हन तो दुनू जनी अपना गांव के पतली गली से चले रही हजा स्कूल की ओर। कुछ दूर आगवा गनी तो लालू भैया भेटा गइल हन। लालू भैया कहत रुकसन हम चली तो हम कहिए चलो। स्कूल पर पहुंच गई हजा। स्कूल पर गइला के बाद पता चलल कि गेने भी लागल बाबे। तो हमनी के सबे जानी गेना ढूंढने लगनी हजा। आखिर कुछ देर ढूंढला के बाद गेना मिल ही गइल। तबे भैया के लागत कूदे में डर। तो इनकर आगवा से सीएमओ आइल ह। बिल्कुल रिक्स नहीं लेने का। देखते रहल तो लालू भैया कूद गइल हन। तो इनकर होखे लागल बेइज्जती। तो हमनी के मैच स्टार्ट हो गइल। हमरा पहले ओवर बिगे के मिलल हटे आ पहले ही ओवर खेले के मिलल ह। काहे से कि हम ब्लॉगर है नु। दुन जानी मैच खेलला के बाद हम और मनोज भैया चल देनी घर। तो मनोज भैया कहत रहे हमारा वीडियो नहीं के बनल। तो हम कहनी चलो वीडियो बन जा। तो इनकर वीडियो बन गइल ह। वीडियो पसंद पड़ल तो सब्सक्राइब और लाइक